ले भाई, राम जी ने सुथरा घाम काढ दिया। माए। हाँ बेटा। मैं एक बार बाहर जाके आऊँ। क्यों? बॉक्सर करके आओगा, खेल के आओगा किमे, हैं? तू या माँ धोरे भी बैठ जाया करे, दो घड़ी बतला लिया करे। तो बैठे तो मैं और की बैठूं? हाँ बेटा, देख, एक बात बता, वो उस सरबती का छोरा, अर वो खेलण गया था, निरे तो रुपये ल्याया सै, अर निरी माला घाल के आई सै, हैं? एक आधा दिन तू भी खेल आया कर। माँ, सबके अपने कर्म होए हैं, ठीक सै? मतलब नसीब भी कोई चीज होती होगी। फौजियां वर्गा छोरा का शरीर बनाया था मन्ने तो, खुआ प्या के निरे गाजर पाक खुआए जाड्यां में, पर तू एक या नौकरी का सिवा तन्ने और कोई काम नहीं। छोड़ सारी बातां, एक बात बता, तू उसके क्यों पीछे पड़ी रहा करे बिना बात के? किसका? और तेरी बहू के। क्यों, मैं काटड़ू सूं अक उसका पीछा पड़ी रहूंगा भैंस से? किसी किसी बात करण लाग रहा, तेरी माँ सूं। माँ तो सै, पर माँ, भगवान की देन सै बाळक, वा के कर सकै? हाँ बेटा, ठीक कह सै, मन्ने तो इसा लागे सै बढ़िया आली गुट्टी पै आवे सै मेरे बेटे ने। माँ, उल्टी बात ना करया कर, मन्ने तेरी सुणनी पड़े है और उसकी भी। ना बेटा, मेरी सुणन की कर दे टाल, और उसकी सुण ले, लुगाई ना मिलेगी। माँ तो फिर भी थोड़े बहुत दिन की सै। अच्छा। हाँ। जाम किसने राख्या सूं? इब तो न्यू है, वा लाल लुगड़ी आली आएगी ना, वाए छोटी माँ अर वाए बड्डी माँ। तन्ने समझाणा, वो ट्रेल में बैठाणा, तू नहीं मानना माँ। ना बिठाओ बेटा, ठीक रहेगा। मैं जाया हूँ बाहर ने, ठीक सै। हाँ, तेरा तो रोज का काम सै। वो ट्रेल में फंस जाएगा, फिर लिकड़ ना आगा, बैठा भी दिया तो। अच्छा लगी, मन्ने ए शिक्षा देण लाग गया। यो भी मन्ने समझाण लाग गया, इसकी बहू सै, उसकी समझदारी का तो कोई ओड़े कोनी। नू ना बेरा थारी माँ ज्ञान की भरी पड़ी सै। माँ। अरे फूक दी रे। माँ। माँ, गलती तो पड़ गई। चली जा उरे तै, चली जा, सत्यानाश, निरभाग। ए माँ, मन्ने दिखा, कितनी की लागी, ला मैं फूंक मार दूंगा। और ये काढ ले स्वेटर। ला। चली जा तू, तन्ने जानबूझ के फूकी सै, मैं तेरी तो दुश्मनी सै ना मेरे गेली। आए। मन्ने जान करके कोनी फूकी तू। हाँ। ठोकर लागी माँ। आए। चल, डॉक्टर के ले चलूं तन्ने। चल माँ, पट्टी करवा ल्याऊंगी, मरहम लगा। रहण दे बस, कोई जरूरत कोनी। और मन्ने तू दिख्या ना कर, तेरा ही होए मतलब तक मैं इन्ने मार मूर दूं किमे, फूक फाक के ने क्यों करे। आए। माँ, के कहण लाग रही है? गलती तो हो गया माँ मेरे तै। पाँव लागे, ठोकर लागी माँ। माँ देख, न्यू ना करे। चल, चल, मैं ले चलूंगी तन्ने डॉक्टर के, चल। आजा, रो ना। चली जा उरे तै, मेरी आंख्यां आगे तै, मन्ने दिखे ना दुष्टनी, जिसी दुष्टनी सै ना शकल की मनुष्य, उसे तेरे काम सै। बस, आज तै आगे किमे जरूरत नहीं सै मेरे तै या शकल दिखाण की। माँ, ठीक सै। हाय। मैं वो ल्याऊं, ट्यूब ल्याऊंगा, वो लगाऊंगी। तेरी माँ का लगा दिए ट्यूब। निरभाग, देख क्या कद की दुश्मनी काढण लाग रही थी। हे पूनम, ए कड़ै मरगी तू, आ जा। के मेरे मरया पाछा आवेगी। हे। क्या हो गया माँ? हे देख, कपर बरनी बदमाश ने डाकण दूं ना, मैं फूक दी। ओए माँ, या चा खंडा दी। इब या दुश्मनी नू काढेगी, मन्ने मारेगी या बड़ा बहू की। चाले पाड़ दिए उसने ते, इब ये काम भी करण लगी वा। देख ले बेटी, सारी के ऊपर गेर दिया, ताता वाला कुर्ता भी खराब हो गया मेरा तो। खड़ी हो ले, चल तन्ने डॉक्टर के ले चलूंगी, ये लत्ते बदल ले एक बार। ए बेटी, एक बार डट जा, तू नू काम कर, तू है ना एक ट्यूब धरी सै वा ल्या के दे, वा लगा लूं, अच्छा चलूंगी डॉक्टर के। ठीक सै, मेरा जी घबरावे सै। हे भगवान, ये बनेगी बात, आ जाण दे छोरे ने, ऐसी तसल्ली घलवाऊंगी हरामजादी की, इन्हें मैं खुआऊंगी आड़ै पनीर के पकोड़े। सही बढ़िया तान लागी इबका भाला। इबका तो वो खेल रचना है, इस तै के तो या मर जाएगी, के घर तै लिकड़ जाएगी। यो के हो गया माँ हाथ के? के हो था? ता तो नुए राजी सै ना, अक मैं मर जा बस। किसी बावली बात करण लाग रही माँ तू? ये देख ले, तेरी लुगाई के कारनामे सै, बळदी बळदी चा ओस दी मेरे ऊपर, पकड़ के हाथ, और ऊपर तै मुंह बोच दिया। पर जै तन्ने किलकी भी मारी ना बूढ़ी, तो तेरा बहुत बुरा हाल करूंगी। पर तन्ने तो तेरी लुगाई आच्छी लागे सै ना। मैं तन्ने कितने दिन तै कह्या करदी, बेटा, या मन्ने मारेगी। माँ, चल तन्ने डॉक्टर के दिखा ल्याऊंगा, चल। मैं तो टूप लगाण लाग रही सूं, उस बहू ने लगाई मेरे पूनम ने। इब थोड़ा बहुत सीळक सी पड़ रही है, सांझ को चालूंगी मैं डॉक्टर के। इब तो बस मन्ने चक्कर आण लागे दर्द की मारी, बुखार भी चढ़ गया। तो माँ खड़ी क्यों, तू आजा, बैठ। देख ले, इसी इसी डाकण बहू होया करे के। पर बेटे ने तो मेरी एक भी बात अच्छी ना लागती। वा एक दिन जान तै मार दे ना मन्ने, फिर रो लिए मेरे सिरहाणे बैठ के ना, सासुआ के ऊपर हाथ ठावे। माँ, कोई बात कोनी, पर के बताऊं मैं, घणा दर्द हो रहा है, डॉक्टर के ले चाल पड़ूंगा मैं। हाँ, चालूंगी बेटा, पर सांझी सी जाऊंगी। इब मन्ने गोली ले राखी सै, थोड़ी बार लेटूंगी मैं। उसकी क्लास तो मैं लगाऊंगा। ये सासू वाली तन्ने मैं करवाऊंगी अड़ै ऐश। ये बनेगा सुथरा काम। अरे, तू चाह के है? के हो गया जी? मन्ने इसा के कर दिया? माँ तेरे तै कुछ उल्टी सीधी बोल रही है, इसका मतलब नू थोड़ी है उसने जला के मार देगी तू। ना जी, मेरे तै गलती तै चा खिंड गई थी, मेरी कोई गलती ना थी। मैं सारी समझू हूँ, तू के चाहवै है, हैं? माँ तेरे तै उल्टी सीधी बोल रही है और तू उसने फूक देगी। मैं कहण तो लाग रही, गलती तै हो गया, जानबूझ के मन्ने कुछ ना करया। अर मन्ने तो कही थी माँ तै, चाल माँ मैं डॉक्टर के ले चालूं, माँ मेरे साथ गई ए कोन्या। माँ ठीक कह्या करती, पर मन्ने माँ की नहीं, तेरी मानी। ना जी, माँ के ठीक कह्या करदी, माँ तो आज भी झूठ बोलै है। दो चार बढ़ा के बताई होंगी, अक उसने न्यू कर दिया, जानबूझ के फूक दी, पर इसी कोई बात कोन्या। फूकी तो फूकी, ऊपर तै मुंह दाबै कि किलकी ना मारै, हैं? ना जी, मैं आपके पां पकड़ूं, मेरा यकीन करो, कहो तो माँ के भी पां पकड़ लूंगी, गलती मान लूंगी, पर इसी कोई बात होई ए कोन्या। मन्ने बेरा था, माँ तेरी आँखां में रड़कण लाग रही सै, कुणक्की ज्यूं। आपने मेरे पे यकीन कोन्या के मैं ऐसा कर सकूं हूँ? मेरी तो माँ लागे है, सासू तो बस नाता की है, मन्ने कद उसकी इज्जत ना करी, आप न्यू बताओ। अच्छा, मन्ने भी भुलाण लाग रही तू? ना जी, इब तो मेरी ही गलती लागेगी। क्यों, आज मेरे धोरै चा खिंड गई है ना माँ का हाथ पे, पर फिर भी मैं न्यू कहूंगी ना मेरी पहला कदे गलती थी अर ना आज। जी मेरा मारो, जी मन्ने छोड़ो। अर इतनी तो माँ जली भी कोन्या जितने आपने मेरे थप्पड़ मार दिए। अच्छा, मैं खुद देख आया हूँ, माँ ने पूरे हाथ का पट्टा बांध रखा है। वो तो दिखाण खातर बांध लिया होगा माँ ने, सारी चा तो खाट पे ही खिंडी थी, माड़ी बहुत आंगलियां पे खिंडगी। तेरे ऊपर गेर के दिखाऊं चा, कितना दर्द हो है, हैं? अरे बुड्ढी लुगाई, और तन्ने फूक के धर दी। शर्म कर थोड़ी बहुत है। मैं कहण तो लाग रही, और के कहूँ, पर थमने तो मेरी माननी कोन्या। ठीक सै, इब तो माँ ए साची लागेगी, और वो तो दिखाण खातर बांध रखा है, इसी फूक ना रही। ले, तन्ने फूक के दिखाऊं, बेरा पाटेगा। और तेरी मानता है तो ही, और किसी मानी मन्ने? और वा भी गलती कर रखी है, तेरी मान के। ये शर्म। बेरा था मन्ने, आंधी ए कान भर देगी। एक की चार लगाण की तो उसकी कदे की आदत सै, पर इब न्यू और कह है, मेरा मुंह बांध दिया। ए माँ, होया के हाथ में आराम? ए बेटी, आराम ना के, मेरे गोली लाग रही सै, ठीक सै। मन्ने तो उसकी और बण बरवाणी थी ना, वो काम हो गया बढ़िया आला। इब कई दिन ताईं चार्ज होगी है, सीधी सीधी चालेगी। देख, जमाना हो रहा किम्मा, बोली सै ना तू। चा तू तो भी पड़ी माँ थी। कती आंडी पड़ी है। चा कुर्ता पर खिंडी थी, इस पर ना खिंडी। देख। हे भगवान। माँ, आखर तू कती। इस तरह वाली चांदड़ी का तो न्यू कहा करें, मूंद सै ना, कूट्या बिना बल में कोनी आया करे, जिब जेवड़ी बट्या करे उसकी। या बात तो सही कहे माँ। एक बात बता, ये देख, अच्छी तो लात घुस्से खाए सै, हैं? अर इब भीतर ही बड़ के रो लेगी, अपणा घर रोण जोगी भी कोन्या। ठीक करया ना? सही करया। अर ऊँ भी मेरा जेठ उसके कहे में हो रहा था। हाँ, छोरा सारी उसकी, ना माँ, इसी कोई बात कोनी, ना माँ, न्यू कोनी। पाणी तो सै ना बेटी, झील में ही डट्या करे। ए माँ, मैं रसोई में काम लाग रही थी, घणे मारे मेरे जेठ ने उसके। ठीक करया, घणे के, मैं तो न्यू कहूँ, भाव नहीं इतना लग गया है रे। हाय माँ, मरवाओगी के उन्ने कती? ये मरया ना करे इसी चांदड़ी। न्यू बता, किमे उसका सिर सर तो ना फोड़ दिया सै, फूट तो ना रही इसकी थी? ना माँ, सिर सर तो ना फोड़्या, लात घूंसे मारे। ठीक सै, मैं तो न्यू सोचूं थी, एक आधा डंडा डंडा पड़काए दे ना गोड्डी गाड्या पर, तो ठीक हो जा। पाछे न्यू करूँ थी, गोड्डा मार दिया तो काम ना करेगी, बहाने बाजेंगे। बात ये भी पड़ी है मुद्दे मुँह, ये भी मन्ने करना पड़ेगा। भीतर तै घिसड़ा के बाहर ल्या के छोड़ दी अर सारे लत्ते धुआ लिए अर मशीन में ना धोण दिए, थापी तै छेत छेत की ना। वो हाड तोड़ी सै ना, उनकी वर्जिश हो जाएगी। ए माँ, ये पहरण के सूट सै, कड़ै थापी तै धवाओगी ने, पाट जाएंगे सारे। ये मेरे सूती सै, वो धो देगी, किमे फर्क पड़े ना, और सिमा लूंगी। ठीक सै, इन्हें लपेट ले, कदे मेरा जेठ आ जा और देख ले फिर। उतर डाल तू लपेट। बस छोरा ने बेरा नहीं पटना चाहिए। हाँ, कह देगा ना, आए माँ, यो के कर रही तू? छोरा का तो मन्ने इसा पेटा भर दिया, अक जणु माँ का कसूता जख्म हो रहा सै। घाव हो रे बड़े बड़े, न्यू कोनी बेरा, माँ का तो भीतर ले घाव हो रे सै, हाथ में नहीं। सही कह माँ, तो कती इन कामां में तो फरोट पड़ी है। सासू किसकी सूं? पूनम की। बस तो फिर। बस, ये भी ले पप्पू सा ले लूंगी हाथ में, छोरा आओगा जी। ठीक ए माँ, ताता पाणी कर दूं के नहाओ तो? ये नहाण नै तो छोड़, पाछे नहाऊंगी। माड़ा सा हलवा कर लिया गरम गरम, मेरा दर्द हो रहा सै। तेरी गई, माँ मन्ने तो बेरा है, मेरे आगे क्यों बहाने बनाओ? देख, सूजी का ना बनाइए, चून का बनाइए, माड़ा घी चोखा गेर लिए। बेसन का बना लूँ, मैं भी खा लूँगी। हाँ, और भी बढ़िया सै। और फिर खा के ना सो जाएंगे मैं दो घड़ी। ठीक सै, एक कटोरी ढक के धर दूंगी, मेरे जेठ ने दे दिया हो जो। दे रखा सै, बड़न दे। जितनी मेर सही मेरे कान में चालण लग जाएगा ना, चूरमा भी खुआऊंगी, हलवा भी। ए माँ, कोई ना, वो तो तेरा बेटा है, वा तो बहू है तेरी। ये कदे वा खा जा बिल्ली सी बड़ के ना। ठीक सै, देखूं सूं मैं। देख, न्यू कहा करें, सीधी आंगली तै घी नहीं लिकड़े ना, तो उसने टेढ़ी करण में कोई आंट कोन्या। और इस तरह वाली बिगड़ेल बहू ना सुधरे ना, तो मार पीट के सुधारण में कोई फर्क कोन्या। आज सही मौका पड़्या है, इसका तो इलाज बंधवाना पड़ेगा। आज ताऊ आगे सारी बात कहूंगी, बाल दिया माँ का हाथ। ताऊ। हाँ बेटा। तमने के बेरा कोन्या सारी बातां का? क्यों? उन्हें समझा ना सकते डिम्पल ने? के समझाऊं? थापड़ चट्टे का कर दिया, और के जान तै मार दूं उसने मैं? ताऊ, कहवै तो इस तरियां, जणु कोई नेक जतन होए थप्पड़ चट्टू का। वो बूढ़ी लुगाई का हाथ बाल दिया उसने चा गेर के, के शर्म आई उसने माड़ी बहुत? अरे तो मन्ने दबड़का दी, ये बार बार उसका रिमांड ल्यूं के? मैं रिमांड की ना कहती ताऊ। तो? उसने बढ़िया ढाला समझा दो, के उनके घर ने फोन कर दो, हाँ, किसी सी हरकत करे सै या। तो छोटी छोटी बातां खातर घर ने फोन थोड़ी करे जा। फिर किसी बातां खातर करे जांगे ताऊ, जब वा मानती ए कोन्या किसे की? अरे तो दोबारी कदे करेगी, जब आगे आगे देखांगे। एक बात खातर थम तो रामायण बना के बैठ गए। मैं रामायण ना बनाती ताऊ, हाथ फूक दिया कोई बात ना, इब दो थप्पड़ आपने मार दिए, वा भीतर मूधे मुंह पड़ी सै। के बात, मैं नौकर लाग रही हूँ इस घर की? एक आधा काम ना कर सकती उठ के वा? काम ना करवा रही? तड़के की पड़ी सै भीतर, उका रोना ही पूरा ना होता। के बात, एक आधे ने खा के मानेगी के? कोई बात नहीं, और कह दूंगा मैं, थोड़ी नाराजगी चल रही होगी। काम तै नाराजगी चालती होगी, घर में इतना कलेश राखै अर लोग बाग ताने देवे, वा न्यारी बात। हमने तो खुद ने शर्म आण लागी कि तो डूब के मरां, रिश्तेदारी में चले जा, गीत बाखलिया में चले जा, लोग बाग ताने देवे नरे। तो कोई बात नहीं बेटा, के बताऊं थाने भी मैं, थारा तो रोज का काम हो गया यो, एक न एक बात का गैल पड़े रहो तुम। मेरा कोन्या ताऊ रोज का काम, रोज का काम सै उसका। कोई बात नहीं, कर ले काम। हाँ, कोई बात ना, जीना हराम करवा रख्या म्हारा। समझा दियो उसने। मन्ने एक बात बता, न्यू लेटे काम चल जाएगा? के बात, मन्ने इसा के जुर्म कर दिया कोई, लेटण भी ना दे के? कदे तो तेरी माँ, अर कदे वा, अर इब थम भी। अरे तो घर में थोड़ा बहुत काम भी हो सै, वो भी करना होया करे। थमने तो बस काम काम दिखे जा है, हैं? मन्ने भी कोई काम कहा था, वो कर दिया? तन्ने कौन सा काम कह दिया? डॉक्टर के जाण की कही थी रे, उतरगी कानां पर तै। क्यों, मेरली बताईड़ी बात तो याद रहवै कोनी। माँ दिखै सै, अर एक वा छप्पन छुरी दिखै सै, लपना। आपणी लुगाई ना दिखती। अरे मैं भी तेरे धोरै उसे काम खातर आया था। इब लेट सेट हो रहा हाँ, इब जाण का फायदा के होया? क्यों, लेट नै के हो गया? बड़ा ए दिन पड़ा है, अर ऊँ भी सारा काम कर लिया मन्नै घर का। चलो इबे चालांगे। अर उसनै तेरी माँ नै कह दिए, कदे कलेश करै, अवार हो जाएगी। एड्रेस ले लिया? उसने व्हाट्सएप पे भेज भी दिया है, फोन ना देख्या? मन्नै कोनी ध्यान। क्यों ध्यान रहवेगी? अपणे बारे में ना सोचणा, एकली मैं ही दुखी होई जाऊं, तन्नै खुद नै भी सोचणी चाहिए। अब जबान नै काची ढाळ कच कच मत चलाया कर तू, 70 बार कही तेरे तै मन्नै। हाँ, हाँ, मेरी तो जबान भी भूंडी सै, अर सब हाथ चलाण लाग रे, वे ना दिखते। जिसा करोगे, उसा भरोगे। मन्नै के कर दिया? एकली मेरी गलती सै के? पर मन्नै बेरा था नै, माँ तो अच्छी लागै सै, लुगाई तो और आ जाएगी नै। कहण लाग रही तेरी माँ, करवा दूंगी दूसरा तीसरा ब्याह, जितना दिखै सै नै तू सूधा उतना है कोन्या। हाँ, दिमाग का दही तो करे मतनी। चालणा है ना, तू चुपचाप चाल पड़, दिमाग खराब ना करया कर। चालणा है तो का के मतलब होया, हैं? बाळक होगा ना, थारा ही नाम चालेगा। तो चाल तो। चाल तो। रपिया धेली ले ली? वा मेरी भड़क सै। ठीक सै, भड़क ना सै तो। आऊं हूँ भीतर तै, पर्स लियाऊं हूँ। इतना वो बुड्ढी का मुंह माथा फूक द्यो, कदे चालते नी भी कलेश करै, अर भीतर बड़ा नै जद नू कह दे किस तै बूझ के गई थी। 16 माथा बोल लिया कर तू, ठीक सै? 16 माथा बोल ल्यूं मैं, जितनी मैं दुखी हूँ ना, इतना इस घर में कोई दुखी कोन्या। बस बहाना सिर, बाळक चाहिए, बाळक चाहिए, दुख कोन्या। वा बुड्ढी तो राजी है। अपणे लक्षण हो रही है तू दुखी। मेरे के लक्षण होगे? वा तो कहण लाग रही है, अक तन्नै तो धक्के मार दूंगी, उसका बाळक हो तू है, मन्नै तो पोता मिल जाएगा। तू जा। अर जब छोरी होगी फिर के करेगी? छोरी कै भी धक्के मार देगी। घर का कलेश तो कदे खत्म नहीं हो भाई। जल्दी जल्दी टिक ले। पहले खुद तो वार करे, फिर जल्दी भी मन्नै ही करवावै। हाँ, कड़ै सिंगर लिए, कड़ै ले चाले इस मेमनी नै? माँ, हॉस्पिटल में जावां हां, अर थमनै बेरा कोनी, जद कोई बाहर जावै ना तो टोक्या ना करें। ओहो दादी, सात गामां की दादी आए सै। मैं न्यू कहूँ सूं, इतना ज्ञान तो किसे ज्ञानी पै भी कोनी, जितना इसकै धोरै सै। मन्नै नुए ना बेरा के, किसे नै टोक्या करै कि ना टोक्या करै, अपणे तो काम की पूछ्या करै कि ना पूछ्या करै, ता तो तड़कै केरा कड़ा पाट आ जाएगी, ना पूछूंगी तो। माँ, जाण दे नै, लेट होण लाग रहे हाँ, इसका बहम भी मिट जाएगा। हाँ बेटा, 5-10 हजार रुपये लगवा देगी तेरी बुआ डॉक्टरां के। अरे ले बहम मिट्या, बहम इसका के, मेरा मिटेगा। अर कितना ही डॉक्टरां कै हांड ली, बांझ तो बांझ ही रहेगी। देख लो इब, आपके स्यामी के बोलण लाग रही है माँ मन्नै। माँ, हाथ जोड़ूं, जाते टाइम तो कलेश ना करे। अर कह तो तू भी चाल, तेरा हाथ दिखा ल्याऊंगा। बेटा, मेरी तन्नै कड़ै जरूरत सै, यो हाथ कती गलती पड़न नै हो रहा सै, तन्नै नू नहीं कही सै अक माँ, चल, बैठ बाइक पर, मैं तन्नै दवाई दवा ल्याऊं। अर या घोड़ी दिखै सै तन्नै, ले जा इसनै। मैं तो आपे कर लूंगी अपने किमे माँ, देसी इलाज। ये जलोड़ा हाथ सै, इस पे या पट्टी क्यों बांध राखी सै? इसनै खोल ल्यो, हाँ। दूणा जख्म बधेगा इसतै। हाँ, माखियां नै हगा हगा की नै, अर इसनै और जख्म कर ल्यूं, तै तो चाहवै सै गळ की इसका हाथ कट जा। माँ, थारी भलाई खातर कहवां हां, हमनै भी थारी चिंता है। इब ना मानो किसे की, तो के करां हम भी? करो जो थारा जी में आवै। या बात तो सही कह है, जलोड़ा नै बांध्या ना करया करें, दवाई लगा के खुली हवा लगा ले। ठीक कह बेटा, या कह सै भाई तू कह्या कर, सारी बात या सही कह है, अर फिर तू के गलत कह सकै है? जा, तेरा काम कर ले, वो मेरा काम सै, मैं इसनै खुला रखूंगी, अक इसकै दवाई लगाऊंगी, अक इसनै कटवाऊंगी। चल, लेट सेट होणा रे। ये गुलाम बना रख्या सै, कती सारे पर नचा रख्या सै छोरा, डंकनी सी। सुणै है के? हाँ। मैं जा आऊँ हूँ, 5-7 दिन हो गए, रिपोर्ट आ गई होगी। ठीक सै, जा आओ। रोटी राटी तो खा लेंदे, बस चार परांठे करे थे सवेरे। वो जा कैंटीन में खा ल्यूँगा। के बात, इबे भी मेरे तै नाराज हो? तन्नै बेरा है, नाराज मेरे इतनी देर रह्या ना जाता। बेरा ना, काल भी बिना रोटी खाए चले गए ड्यूटी पे, ईब कहण लाग रही है तो भी ना सुनते। कोई बात कोनी, एक बार रिपोर्ट देख आऊँ, बेचैनी सी हो रही है। ठीक सै, जल्दी आ जाइयो फिर। ठीक सै। के करण लाग रही है? कुछ ना जीजी, माँ चावलां की कहवै थी, चावल खाण नै जी करै, साफ करूँ थी, ले बणा दूंगी। चावलां की ना कहै थी माँ, खिचड़ी की कहवै थी मेरे तै भी। अच्छा, तो खिचड़ी बणा दूंगी। फिर इतने के रहेगी खिचड़ी में? ना, ये तो ऊँ चावल थे, मैं खिचड़िया के तो दूसरे हैं, वे साफ कर लूंगी मैं। ऊँ तो मन्नै रोटी सब्जी बणा दी थी, वो तेरा जेठ गया है बाहर, वो भी ना खा के गया। कित गया है? किमे काम गया है। अच्छा। हाँ, थमने भी खिचड़ी खाणी है कि रोटी खा लोगे? खिचड़ी खाऊंगी मैं भी। फिर रोटी बासी जाएगी, मन्नै तो घणी बणा दी आज तो। फिर पूछ तो लेती। मैं सोची माँ की आसंग कोन्या, थोड़ी खिचड़ी खावेगी, पर मन्नै तो चावलां की सुणी थी, खिचड़ी की तो थमने ही बताई है। खिचड़ी की कहवै थी माँ मेरे आगे, मैं बाहर तै ना आई हूँ। ठीक सै। मेरी भी आसंग कोन्या, जब तक थोड़ी खिचड़ी लूंगी मैं भी। कोई ना, मैं कुकर में सीटी मरवा दूँ हूँ, दो तीन सीटियां में बन जाएगी। बेरा ना कितनी ए कह ले, 2-2 घंटे लगा देगी काम में। झट दे नै बणा के इसनै बैठक में दे आइए माँ तै। ठीक सै। के बात माँ? के, बस छाती के ऊपर कती सांप लोटण लाग रहे हैं। यो तो न्यू ए लेटेगा। मैं न्यू कहूँ थी, खिचड़ी खाई थी कि ना? हाँ बेटी, खाई थी। अर कसूती स्वाद बना रखी थी खिचड़ी, तो कती पेट भर गया। माँ, मन्नै बणाई थी वा खिचड़ी। हाँ, मन्नै बेरा है, तेरे हाथां का स्वाद आवै था, पर उसनै भी के मलखण दे दिया करै। वा ना करै कुछ, वा कुछ करै काम, जो भी करेगी। करण तै के पड़्या सै इसकै, रोवै काम कर दी तो। के काम करै है, एक दो काम करै है, उनमें दिखण लाग जा है। किमे एक दो बात जेठ कह दे, फिर अपणा पड़ी रह मरोड़ में। सारी बात तो टींगर के हाथ में सै, पर यो टींगर तो सै ना, के बेरा के भांग पी रह्या सै, किमे कह दो चाहे, बात उस्से की लियावैगा, घुमा फिरा के कित्ते की बात और उड़ै ही ल्या के छोड़ देगा। वो तो बाहर जा रहा है आज। हैं? हैं की? अच्छा, फिर न्यू भी बेरा सै। हाँ। मैं कहा, कित गया है? न्यू बोली, कित ना, किमे काम गया है, बताई भी कोनी मेरे तै तो। अच्छा, तो फिर एक काम नहीं करां, काम कर द्यां तो रात तमाम। माँ, सही कहे या बात तो कती, आज तो मौका पड़्या अपणे धोरै। तो एक काम कर, पेट्रोल ल्या के धर राख्या मन्नै इस कमरे में, ल्या, अर देख तमाशा, होली सी मंगला देंगे। ठीक सै, फिर बाहर क्या की है? चल खड़ी हो साइड दिन। कोई भी कोनी, गेट बंद करया बाहर का। ठीक सै, मैं गेट बंद कर आऊंगी। कर क्या? ठा ले ये बोतल। भाई की मिस कॉल आ रही है, आज क्यूकर फोन मिला दिया। हेलो भाई, अरे ठीक सै के तू? अरे न्यू बता, मैं खुद तै ना कहूँ तो तू कदे आवै ही कोनी मेरा बेरा लेण। अच्छा, अड़ै सै के तेरी पोस्टिंग? ले, तन्नै तो या बात भी ना बताई मेरे तै। इब तो बेरा पाट गया मन्नै। अर न्यू करिए, मेरे तै मिलण आ जाइए आज। हाँ, आज। 4 दिन की मन्नै ना बेरा, फेर ना आवै, तू कह देगा, इब तो मैं घर नै चल्या गया। अरे भाई, के बूझै सै? ठीक ना, तो तन्नै बेरा है ना मेरी सासू किसी है। अर वा दूसरी छोटणी, वा पूरी दादी बण रही है। समझा ली भाई, कती समझा ली मन्नै वा बुड्ढी, अक यो तो भगवान का हाथ में है, पर ना, उसके समझ में ना आवै। के बताऊं, तू के कर लेगा? माँ नै कितनी समझा ली, अक चौधरण न्यू नहीं करया करै। जै तेरै बेटी होती, उसके गेल कोई न्यू करै, तो तन्नै किसा लागै? अरे भाई, इतनी बताई जाया करै माँ बापां तै, घणी बतावै तो माँ चिंता कर ले। अर तेरे तै न्यू ना बताई, तू छोला घणा है, तू राह का ऊंचा ऊंचा बोलै, वो फिर तेरा जीजा छोह में आवै। हाँ, हाँ, मिलण तो आ जाइए, पर भाई मैं तन्नै न्यू ना कहती कि उरै आके तू इसनै कुछ कहिए। वो अपणा बेटा की ना मानती, तेरी के समझेगी? हाँ, ठीक सै, आराम तै तेरी छुट्टी हो जा ना, सांझ नै आ जाइए, उरै रुक लिए, रोटी खा लिए अर सवेरे चल्या जाइए। ठीक सै, आ जाइए, बहाना ना सुणूं मैं, फिर कह देगा लेट हो गया था अर साधन ना मिला, घणे ऑटो चालै हैं। ठीक। ले, थोड़ी देर आराम कर ल्यूं। वे भी सुत्ती सै, इब कोई टोकणिया ना। आउड़ी चल। आई, मेरे हाथ क्यों पकड़ लिए? घणे दिन हो गए। माँ, माँ, यो क्या करण लाग रही है? मैं बताऊंगी तन्ने। सही करे है माँ। चुप हो जा तू, मत बोल मना। माँ। माँ, माँ, तो माँ, भगवान तै डर ले। वो देखो ऊपर वाला। माचिस भी सी ल्याई थी, चसदी कोनी। माचिस तो नहीं ल्याई थी काढ कर। तेरे हाथ में गोली लगी, तेरे ना क्या हो रहा है? ले तू चास ले, ले मैं पकड़ूं इसने। तेरे ठेव छोड़ दे। तो बगा देगी या ठाकर। छोड़ दे। छोड़नी अच्छा है कोनी। माँ, तो कर ले। मरवाओ कोई आ जाएगा। कौन आवेगा? छोड़ दे। यो के करण लग रहे हो? हैं? ए जीजी, के करी था ये? के करो था यो? किम्मे ना भाई, मैं तो पाणी सै यो। यो पेट्रोल है? आग लगाओ था तमी, हैं? यो काम करोगा के भी? ना, ना, यो तो मैं ए जीजी, कड़े। देख ले भाई, बहुत निर्भाग है या बुढ़िया, पर नू ना बेरा था इतनी गिर जाएगी। मैं तो सोऊं थी भाई, अर या काला मुंह आली, इसने पाछे तै हाथ पकड़ लिए, अर या मेरे पे तेल छिड़क के आग लगा देती, जे तू ना आता तो। तू कुछ ना बतावे, मन्ने सब देख लिया। या मौसी कोनी, या डायन है। मौसी, यो तेरी छोरी गैल होता तो तेरे ऊपर के बीतती? और के कर दी मैं? मन्ने भुगतती भुगतती ने 11 साल होण हो रहे सैं, पर इसने बांझड़ी ने पोता पोती का भी मुंह ना दिखाया। रिश्तेदार, आज अगर मैं टाइम पर नहीं आऊँ हारने, तो थारा घर का नाश हो लिया था। क्यों हो गया डिम्पल? होणा के था, दिखती कोनी आपने या बोतल? माँ मन्ने जला के मारे थी। माँ, के कहण वाली डिम्पल या? ना बेटा, झूठ बोला तो बेरा तो सही। अच्छा? या झूठी सै। माँ, झूठी या कोनी, झूठी तू है। अरे यो पेट्रोल इस चीज की गवाही देण लग रहा है। अरे बांझ कोनी, या रिपोर्ट पढ़। तू दादी बनण आली है। अरे एक नहीं, दो दो बालकां की। हैं? दादी? पर तन्ने तो माँ कहता शर्म आओ। बेटी, मन्ने माफ कर दे। लाडो, माफी के लायक तो कोनी, अर मेरे बरगी पापण, हत्यारण, इस धरती पर मेरे ने भगवान ने क्यों तार दी? ये जुल्म में करण में तारी सके। इसी मोह माया के चक्कर में बह गई थी मैं। मैंने या भी ना सोची कि आज मैं के करण जाण लाग रही सूं। बेटी, नू बता माँ, चल ठीक सै, इसमें कोई कमी ना थी। अगर जै या कमी मेरे में हो, तो तू मेरे पर पेट्रोल गिरे, आग लगावे ना, बोल ना। ना बेटा, बस इब तो चाहे एक कस्सी गेरो, चाहे 100 गेरो, कोई फायदा कोनी। मेरे तो बहुत बड़ी भूल होगी बेटा, सब कुछ बर्बाद कर दिया तमने। मैं माँ कहण के लायक ही कोनी। जिस चीज खातर तू आज तक वंचित थी ना, तू हमेशा रहेगी। मैं इस घर में एक पल ना रहूं। डिम्पल, अपने कपड़े पैक कर। ना बेटा, मैं चली जाऊंगी यो घर छोड़ के। तम अपने आराम तै रहो ही, मैं किते मर खुर जागी। मेरे में तो वो भी जीण का कोई अधिकार कोनी। तेरी जिसी लुगाइयां ने या सजा मिलनी चाहिए माँ, जो अपनी बहू ने बेटी मान के नहीं चल रही। ठीक कहो हो आप, इब आपां उरे कोनी रहवां। अर मन्ने तो डर लागण लाग गया इस घर की हवा तै भी। अर मैं इसने अपनी बेबे समझा करती, या भी माँ का साथ दे रही थी। बेबे, माफ कर दे मन्ने, गलती होगी मेरे ते। हाँ ए, माणस मारणा पाप होया करे, गलती ना होया करे, अर पाप की सजा होणी चाहिए, माफी नहीं। ठीक सै जी, चलो, आपां आज ही चालांगे। नू नहीं, कानून अपना साथ सै। माँ, जेल में जाणा पड़ेगा। किसी बात करण लाग रहे हो आप? माँ तो गिरगी इतनी नीची, आप बेटे हो इनके, अर के कहण लाग रहे हो, अपनी माँ ने जेल में भेजोगे? ना ना, मन्ने कोई जेल में ना भेजणा। मैं जब उरे तै जाण लाग रही, ये खुश रहेंगे, आपां बाहर खुश रह लेंगे। चल, वो तो तेरा बड़प्पन है। देख लिया माँ, या है बहू। पर चल।